চুপ করো निश्चय डाकिबी चंद्रकांत चंद्रकांत नाट मध्य केते सुंदर सुंदर हवन चेहरे जते बेले तो सुंदर हिची नाटा कोन सुंदर थाता सतरे बुझी पाइला चंद्रकांत चंद्रकांत मुहची चंद्रकांत आउ एटा लेखिकी रख आउ थरे जदी डाकी छ देखिबो मोर शरीर पर कोन देखिबो कोन देखिबी कहिनी देखौना देखिबी तो देखौना नहीं आज देखिबी आउ केबे देखिबी नहीं आज देखौना अरे कहली पर आज देखिबी आउ केबे देखिबी देखौना एकदम चुप हो हला देख कहली पर जमाल देखिबी बरी तमे जा कौन बार ए रति का ए हो छ अरे कौन कर मोना चंद्रकांत बोली बारंबार ए रति का आउ थरे जदी डाकी छ बाजे झटा ए पटु मते देई पूरा शरीर को नहीं जाऊं ना नहीं दरकार में तुम सुनो जाओ ए आसमो पासा
एबी तुझे परपुरुष को पाछा पड़ी जाबड़ी धरि नो छ के एटा तम प्रेम एटा तम भालो पैदा हाँ। जो मार दरकार नहीं जाओ देखो ମୁଁ ତମକୁ ଦେବତା ବୋଲି ମନେ ଅଛି अरे ତମେ କାହିଁକି ବୁଝିପାରୁନ दरकार नहीं तम पर प्रेम आ तम पर भक्ति को ହେଲା ସତ କହୁଛି କଣ ତୁମେ ମୋ ଦେବତା ମୁକୁଟାରୀ ତୁମ ପଦତରେ ମୁଁ बात ମନା କରେ ତୁମେ ମୋ ଖାଇବି अरे कौन कहले आप खर कौन ତମେ ଯଦି ମନେ କରିଦବ हां ତାହେଲେ ମୁଁ ବିଷକାରୀ ମରିଯିବି ଭଲ ହବ ଏଥର ତମେ ସଠିକ ରାସ୍ତା ଧରିଛ ଭାଇରେ ଏ ରାଖି ଆରେ ତମେ ବିଷ ଖାଇ ମଲେ କେତେ ସ୍ୱାରିଲେ କେତେ ମୋର କୌଣସି ପ୍ରକାର କ୍ଷତି ବୋଲି ବୁଝିପାରିଲ ଏ ହଁ ଗୋଟେ ଛୋଟିରେ ମରିଯିବା ପାଇଁ କହୁଛି ଆଚ୍ଛା। ଆଉ ତମେ ତାକୁ ଅଟକୁନ ମୋ ପୁଣି କଣ ପାଇଁ ଅଟକେଇବି ଜମାର ଅଟକେଇବି ତ ବରଂ ତମେ ମରିଗଲେ ମୁଁ ତ ବହୁତ ଖୁସି ମୁଁ ମରିଗଲେ ତମେ ଖୁସି ହବ अरे एकुटिया छोटी अच्छी वो एकुटिया पड़ अच्छा अरे फिर पूरे कोच मर जे बाबा प्रभुदा तम मनुष्य ना कोन ନାଇଁ ଲୋ ରାକ୍ଷୀ ମୁଁ ମଣିଷ ନୁହଁ ମ कोन त ମୁଁ କେବଳ ମଣିଷଙ୍କ ପରି ଦେଖାଯାଏ ପ୍ରକୃତରେ ମୁଁ ହଉଛି ଗୋଟିଏ हो ଆଇଲେ तमने तमने तमे चकुटे बोला ता ଚୁପ୍ କର ସେମିତି କହିବନି ମୁଁ ବଡ଼ मोजले तमने तमे गुटे अच्छा बोला ता କହିବ ମୁଁ ବଡ଼ ତ ନୁହଁ ए बोला ता ଚୁପ୍ କର ए बोला ता ए बोला ता ସେମିତି କହିବନି ए बोला ता ଆଇଲେ ମୁଁ କଣ ତମକୁ ଗାଈ କହୁଛି मत गाई कहू ना तमे बलद संडले मु गाई रे कोन भला बनी ତମକୁ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି ନିଜକୁ ଗୋଟେ ଗାଈ ଆଉ ମତେ ଗୋଟେ ବଳଦ ଷଣ୍ଢ କହୁଛି ଆଉ ଆମର ବହୁତ ଗୁଡ଼ା ବାଛୁରୀ ए तमे कोन से बच्चे गुरा को बसी पारी बनी ନାଇଁ ନାଇଁ ମୋ ଦ୍ୱାରା ହେଇପାରିବନି तम दूरा ही पारी बनी सती को तो कोची थे ना तुमे मो देवता मुकुटा तुम बड़ा करे मुझे Thank you.